অন্ধকাসুর সুত পাণ্ডবাসুর দৈত্য ধরিশন সেনাপতি সভাকু সে আসতি অন্ধকাসুর সুত পাণ্ডবাসুর দৈত্য ধরিশন সেনাপতি সভাকু সে আসতি संगी घनी मंत्री बड़ा भीड़ हटके ना बजारो संगी घनी मंत्री बड़ा भीड़ हटके ना बजारो सेना सेना धरी सागर ओ सेना सेना धरी सागर ओटे दुकान तारा खासनी कम बनरे बास चक्ष चक्ष नर नारी मारी खाए गरु मांस ओटे दुकान तारा खासनी कम बनरे बास चक्ष चक्ष नर नारी मारी खाए गरु मांस মানইতে বাদে বিশ্বমান মনরে ভাবি মানইতে বাদে বিশ্বমান মনরে ভাবি सेना सेना धरी सागर सेना सेना धरी सागर परिचार गणे मुहटे अंधकासुर पुत्र पांडवासुर ओ पिता को बंदी कर रखिथिला शिव जटा ताई ताकू जाई कैलास पर्वत सहित उठाई आनी सागर मंते क्या करिबी एबे जाई मो जीवन रे शांति मिलिबो
ମୋ ଜୀବନରେ ନିଆଁ ଜଳୁଥିବ ये तो उचित कथा महाराज पिता शत्रु जे ताकू मारिबा दरकार महाराज खाली मारिबी कहले बनाई मारिबा नाही तो एमिति खाली स्वप्न देखिबो मु स्वप्न देखु नाही मते कोन सामान्य बाबू तो सामान्य मनिया कथा नाही जे खाली से गोटाए कथा को सुंदर धरिचो तमे तो देखिले जुबा टेंगुआ राजा माइती भिला तो नाही चोले घोंके रंदा बड़ा करबो हमें केते कष्ट खाऊ पुरुष पिलाटी को स्त्री टिके लड़ा विचार करंत तो ए रांदी देव बाड़ी देव महिला लुका सेवा करबो पुरुषर मन जागृत हेबो शांति रे जीवन काल काटिबो मो भाई गुडे रानी दिए दरकार न हाँ दत्तराज आपण घरे रानी बा दरकार हेले कोठी जीवा कोठी खजिबा ने महाराज शुणतु जोटी चाहे सेठी जीवा किए बा तुम कन्या देवक मना कर देबो सुनो महाराजा सुनो ताहेले सुनो महाराजा सुनो ताहेले हो कहिले राजी हेले जीवाए काले भाई पाख जीवा जहा भाग्ୟରେ थिले भाई पाख जीवा जहा भाग्ୟରେ थिले राजी हेले चालो स्वर्गपुरे जीवा इंद्र मारी सची देवी तू आनीवा बुझिले महाराज चाइले जीवा स्वर्गपुरे छय इंद्र टाकु मारी सची देवी बहत्तर हड़कनी आसीवा पाताले बासुकी नागराज कन्या नागवाली संगे विवाह करी देवा आनीबा सुंदर भल झियो देखिले आनीबा सुंदर भल झियो देखिले हो कहिले राजी हेले जीवाए काले हो कहिले राजी हेले जीवाए काले मर्तपुरे मोहा मानी दुर्योधन भौणी ठाची तुशिला थाना बुझिले महाराज चाहे जति मर्तपुरे जिबा आओ सही दुर्योधन भई तुशिला देवी उठै आनिबा त्रिपुरा सुंदरी से राजा कुमारी आनिबा से कन्या कर नाही डेरी विवाह होई जिबा भल झियोटा हेले विवाह होई जिबा भल झियोटा हेले हो कहिले राजी हेले जीवाए काले हो कहिले राजी हेले जीवाए काले तबे चलो हस्तिनापुर जीवा से दुर्योधन भौणी सुंदरी रामाकू उठै आनिबा महाराज
एबर आपणकर चेतावनी पड़िला बोधे हैं ठीक अछि महाराज चलंतु मोर्चा पुरे महामानी दुर्योधन भणी सुंदरी दुशिया देवी को उठेनी आसीवा ठीक अछि बे समस्ते मामो तम बुद्धि उपाय को मानिबा को पड़िबो मामो तम बुद्धि विवेक आउट नॉलेज वेरी वेरी इंपोर्टेंट मामो योर माइंड इज करेक्ट मामो बुझिलु भणाजा इम्पॉसिबल इम्पॉसिबल हे थांदा पांडवंक मध्ये भीमसेन थिले एबे आउ किछि चिंता नाही एबे पांडव चारि भाई अछंती तांकू कुकुर कुत्री बलिया गोड़े गोड़ी मारिबा बुझिलु सुन रे भणका सुन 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 कहछि सुनो थैंक यू मामू थैंक यू यू आर करेक्ट मामू मानी बापू पड़िबो मामू मामू कहछि सुन भणजा हेबु तू पंचराई जो राजा बुझिल भणजा तू हेबु पांचटा राज्यर राजा पांचटा राज्यर राजा हेबु तू उड़िबा नाम कीर्ति ध्वजा मानिबे सबु जन परजा सखर दुख मने भूली जा মহিলা ভীমসেন বিছলার খাইড় এবে রহিলে বাকি পাণ্ডব চারি জন বুঝিল মজা এবে পাণ্ডব চারি ভাই অছন্তি সেমানকু গড়েই গড়েই মারিবা তো সখা ভাই মারিব হেরাচন নহলে পুরচন নিশ্চয় মারিব জান সকল দুঃখ মনে ভুলি যা হেবু তু পঞ্চরাই জ রাজা হেবু তু পঞ্চরাই জ রাজা सारा राज्य सपति दायित्व चक्रवर्ती हे नर नारायण गोविंद नरपति तो भलो पाइनी भाबुची दिन राति पांडव पांच भाई ना सजीवे केमिति जगते पंडित पाए पूजा हेबु तू पंचराई ज राजा हेबु तू पंचराई ज राजा तारा बुझिलु तो तू मोटे चिंता कर नाही मोटे आउ चिंता कर नाही पांचटा राज्यर राजा हेबु पाइबु चक्रवर्ती अरे भणजा देखुछु अरे भणजा देखुछु पांडव माने भीमसेन को खोजिबा निमंते आसुचंती केही किछि कहइबो नाही बुझिलो ठीक अछि बाबू
অসন্তু সেই পাণ্ডব মানে ଆସନ୍ତୁ ସେ ପାଣ୍ଡବ ମାନେ ପାଣ୍ଡବ ମାନେ আরে ভণজা ଆରେ ଭଣଜା ସେମାନେ ପଚାରିବେ ତମେ ଭୀମକୁ ଦେଖିଛ କି ଭୀମସେନକୁ ଦେଖିଛ କି ତମେ ମାନେ କହିବ ନାଇଁ ବୁଝିଲ ଠିକ ଅଛି ମାମୁଁ ଆରେ এই তো ভণজা পাণ্ডবে আসিলে ভীমକୁ ଖୋଜିବା ପାଇଁ ଭାଇ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ଗଣ୍ଡା ବାର ନେଇ ଆସିଥିଲା ଭୀମସେନ କିନ୍ତୁ ଫେରିଲା ନାହିଁ ମୋ ନିକଟେ ସେ ଅଛି କେଉଁଟାରେ ତାକୁ ଖୋଜି ଖୋଜି ମୋ ଜୀବନ ଅସ୍ତବ୍ୟସ୍ତ ଲାଗେ କହ ଭାଇ ଭୀମ ଅଛି କେଉଁଟାରେ ନାଇଁ ତ ଭୀମ ତ ଏଠାରେ ଆସିନାହିଁ ଯଦି ମୋ କଥା ତମକୁ ବିଶ୍ୱାସ ଲାଗୁନାହିଁ ତାହେଲେ ପଚାର ପଚାର ମାମୁଁ ଶଙ୍କୁରିକୁ ଆରେ ନାଇଁ ରେ ଭଣଜା ଭୀମ ତ ଏଠାରେ ଆସିନାହିଁ ଆମେ ଜାଣିବୁ କେମିତି ମୁଁ ସତ କହୁଛି ରେ ଭଣଜା ଭୀମକୁ ଦେଖିଥିଲେ ମୋର ଜଡ଼ା ଆଖି ଫୁଟିଯିବ ମୁଁ ଉପଡ଼ି ମରିଯିବି ବୁଢ଼ୀ ମରିଯିବି ବୁଝିଲୁ ମୁଁ ନିଜେ ମୁଁ ନିଜେ ପଠେଇଥିଲି ମାମୁଁ କହିଥିଲି ମାମୁଁ ସେ ଗଣ୍ଡା ବାର ନେଇ ଆସିଥିଲା ତମେ କିନ୍ତୁ ଦେଖିଛ ଜାଣିଛ କିନ୍ତୁ କହୁନ କାହିଁକି କୁହ ମାମୁଁ କୁହ ମୋ ଭାଇ ଭୀମ କୁହ କୋଉଠି ଅଛି ଆରେ ଭଣଜା କହିଲି ପରା ଭୀମ ଏଠାରେ ଆସିନାହିଁ ଆମେ ଦେଖିଥିଲେ କ'ଣ କହିନଥାନ୍ତୁ ମାମୁଁ ମାମୁଁ ତମକୁ ଧର୍ମ ସହିବ ମାମୁଁ ମୋ ଭାଇ ଭୀମ ଗଲା କାହିଁ ସେଇଦିନ ଗଣ୍ଡା ଭାତରେ ଆସିଥିଲେ ତୁମ ନିକଟେ কিন্তু ফেরলে নাই সে নিকটে কো ভাই ভীম ଅଛି কাହିଁ ভীম বিনা হস্তে ব্যস্ত লাগে মো জীবন যুদ্ধষ্টি পছরে কহ যুদ্ধষ্টি পছরে কহ আই দুর্যোধন ও ভাই ভীম ଅଛି କେଉଁଟାରେ কপট করো না ভাই দেখিছ তুমি তাকু কেউঠারে পছি কহ দেখিছ হে ভীমকু কেউঠারে পছি কহ দেখিছ হে ভীমকু ও ভাই গন্ডা ভাড়া ধরি ভীম আসিছিলা এঠারে ও ভাই ভীম ଅଛି କେଉଁଟାରେ আরে ভাই কেউ বিশ্বাস করো। আরে বলা ভীম সতত থাকো হরে খোঁজি ন পাইল কেহি ভাই ভীম সেন কপট কর না ভাই দেখিছ তুমি তাকু কেউঠারে অছি ভীম দেখিছ তুমি তাকু খোঁজি ন পাই সম
সন্ধান লাগুছি ব্যাকুল মন মাথা ভারী ভারী দুঃখ করুচন্তি রতন পচারুছি মামু মামু তবে দেখিছো মামু কুহ আরে বড় কইরে ভাবি দেখছি রে মছড়া কি ফুটি জীব বিমলা মতে দুঃখ লাগে ভারি পচারুছি মামু ভাই দুঃসাধনাকু কপট করো না ভাই দেখিছ তুমি তাকু কেউঠারে অছি কহ দেখিছ হে ভীমকু ও ভাই বিমতি কোতারে আমাকে কি না হে ধর্মরাজ হে ধর্মরাজ তম কথা শুনি আমাকে ବି লাগায় আচম্বিত ভীম আসিলে এঠারে କୁଆଡ଼େ ଗଲା ଆମକୁ ଜଣା ନାହିଁ କିନ୍ତୁ ଭୀମ ଏଟାକୁ ଆସିନାହିଁ ଚାଲ ସମସ୍ତେ ଚାଲ ସମସ୍ତେ ହରଣ୍ୟ ମଜାରେ ଖୋଜିବା ଭୀମକୁ ତମେ ଯାଅ ପୂର୍ବ ଦିଗେ ଆମେ ଯାଉଛୁ ପଶ୍ଚିମ ଦିଗରେ ঠিক ଅଛି ଭାଇ ତେବେ ଚାଲ ଭୀମ ଖୋଜିବା ପାଇଁ ସାହାଯ୍ୟ କର ঠিক ଅଛି ଭାଇ ଭାଇ ତେବେ ଯିବା ଚାଲ କେତେ ଖୋଜିବେ ଆମେ ପରା ଭୀମସେନକୁ ବିଷ ଦେଇ ମାରି ଦେଇଛୁ ପାଇବେ କେମିତି ମାମୁ ମାମୁ ତେବେ ଆମେ ବି ଯିବା ଚାଲ ଅରଣ୍ୟ ପର୍ବତେ ଗୁରୁ ବଳରାମଙ୍କ ନିକଟে সখা শুনি পাচ্ছ না কেনে কেউ রাক্ষসের গর্জন করে শোনা যায় মতে ওই ধনদণ্ডে কি আছে রাক্ষস আসাই পথে পরিচয় করে এইটা হচ্ছে হস্তিনাপুর রাজা সুবদনা না সাঙ্গরে শঙ্কুড়ি বুড়া ভাই কর্ণ শকুনি বুড়া আজি সেମାନଙ୍କର
हाड़ मांस को खंड खंड कर खाइबा महामंत्री परिचय करे आज से 4 जन मांस को भल भाव रोस्ट कर खाइबा महाराज से बुढ़ा देहरे किछि नहीं महाराज चिकिमिकिया बुढ़ाटा खाली ता देहरे चर्म अछि ताकू चटणी करी खाइबा महाराज चटणी करी खाइबा मरी गली रे भणजा से माने कोन कहउचंती मते चटणी करिवे बोली मु कोन पत्तर रे पिसी जीवी ना कोन अरे ओखानिया मु कसुर चटणी करिवार अछि जदी टमाटो को कर आओ माइंड फ्रेश करिवार अछि जदी किरिस्का गाना सुन नहीं देवी हां ठीक अछि मंत्री सेनापति किरे जम डाकी आनी तुम पाई मरिबा पाई काल मुगर पड़ जाइछो मो चाहा भाउत्री सेना केबे महाराज ए मानकर घर द्वार किछि नथिबो वनवासी जाजापर रहिथिबो परा ना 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 तबे केही जानि नबे से माने राजमुकुट पिनछंती माने केउ देशर राजा की राजकुमार हिथिबे महाराज आउ से मझी मुंडर झुड़ी पारछि से कोन हिथिबो अरे सेटा गोटाय बुद्धि चालाकी चतुर बुढ़ाटा राजा काकु मंत्री कर रखिछि ता मुंड को काटी फिसिकी चटणी कर खाइले तार जेते बुद्धि अछि सब आम मुंडर चढ़ी जीवो महाराज तुमको तो बुद्धि टिके बेसी अछि से बुढ़ा को देई दियो आमे खाइबू आउ बुद्धि टिके पाइबू मरी गली रे भणजा प्रथमे तो कहले मते चटणी करिवे बोली एबे मो मुंड झुड़ी को आकी पकोचंती रे राक्षस पांडवासुर न जाउती हस्तिनापुर राजा दुर्योधन हस्तिनापुरर राजा दुर्योधन हाँ जानिछि मो मजे चाहूली राजा दलान मानकर मांस खाइबा को कौन को मंत्री सेनापति हाँ महाराज ए मान को भल की रस करी खाइबा महाराज रे राक्षस पांडवासुर न जाणु हस्तिनापुर राजा दुर्योधन बोली धृतराष्ट्रंक नंदन सामान्य मनुष्य दुर्योधन को अरे अरे रे पांडवासुर सामान्य तुलमण कुरुकुल वीर शिरोमणि नाम दुर्योधन कुरुकुल वीर शिरोमणि नाम दुर्योधन हस्तिनापुर राजन धृतराष्ट्र पिता नाम गांधारी जामाता ओटे आमे ताकर रंधन गांधारी जामाता ओटे आमे ताकर रंधन दुर्योधन भाई सांगे बलिष्ठ दुशासन अरे अरे रे पांडवासुर सामान्य तुलमण
ପାଇଁ ହେବେ ହେଇଯା ପ୍ରସ୍ତୁତ ପ୍ରାଣ ଯିବ ଆଜି ଦୁଃଶାସନ ହାତେ ଆରେ ଭଣଜା ଦୁଃଶା ହେବୁନି କଣ୍ଡା ଭୂଷା ମାରିକି ଆସିବୁ ହେଲା ମାମୁ ଦେଖ ତୁମ ଭଣଜା ଦୁଃଶାସନର ଶକ୍ତି କେତେ ଜାଣିଛି ରେ ଭଣଜା ଆଟକୁ ଯାଉ ନାହିଁ ୟା ଢିଲ ପଶକୁ ଛାଡୁ ନାହିଁ ତୁ ଆଉ ଦେଖିବା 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 କଣ ହଉଛି ଯା ଭଣଜା ସେଇ ଶଳା ମାନେ କହୁଥିଲେ ମତେ କୋଡେ ଚଟଣି କରିବେ ଏମିତି ମାରିବୁ ଶଳା ମାନଙ୍କୁ ପୁରା ହଗି ପକେଇବେ ହେଲା ପଛିବା ପାଇଁ ମୁଁ ଅଛି ଭଣଜା रे रे राक्षस पांडवासुर ଯୁଦ୍ଧ ପାଇଁ ହେଇଯା ପ୍ରସ୍ତୁତ भणजा दुसा मध्य गला अरे भणजा कहूथिलु पूरा देख मामू तुम भणजार शक्ति केते आ शक्ति कुआरे गला रे भणजा शक्ति कुआरे गला खाली काली तुंडरे खाली बड़ बड़ कथा काम रे किछि नाही किछि नाही अरे भणजा कर्ण एबे तो पाली बुझिलु भणजा कर्ण युद्ध करिबो तू वर्ण वर्ण केते वर्ण युद्ध करिबो सला पांडवासुर मारी बोला ठीक अछि मामो देखो तुम भणजा कर्णर शक्ति केते अच्छा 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 देखिबा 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 कि कुटकुटा कुकुर कुत्री प्रमाण खाई चली आसे हुए
গল্লা ভଣଜା କର୍ଣ୍ଣ ବି ଗଲା ନବୀ ଗଲା କହୁଥିଲୁ ପରା ମୁଁ ଶକ୍ତିଶାଳୀ ପାତାକୁ ମାରି ପକେଇବି ବୋଲି। ଏବେ କ'ଣ ହେଲା? କରିଲୁ ଯୁଦ୍ଧ ବର୍ଣ୍ଣ ବର୍ଣ୍ଣ ଆଉ ଭଣଜା ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ଏବେ ତୋ ପାଳି ହେଲା। ମୁଁ ତ ପାରିବିନି ରେ ବାବା, ମତେ ଶକ୍ତି ନାହିଁ। ଆରେ ବାବା ମତେ ଯାହା କରୁଛୁ କର। ଯାହା କରୁଛୁ କର। ঠিক আছে বাবা, দেখো তুম ভজা দুর্যোধন শক্তি কেতে। ଦେଖିବା ହେଲା ଦେଖିବା ଏବେ। পাপিষ্ট দুর্যোধন ମୋ ସହିତ ମୁକାବିଲା କର। ସମସ୍ତେ ଗଲେ। ଭଣଜା କୋଉଥିର ଦେଖ ଶକ୍ତି କେତେ, ଶକ୍ତି କେତେ। ତମମାନଙ୍କ ଶକ୍ତି ଗଲା କୁଆଡେ? ଭଣଜା ଜଣା ପଡୁଛି ମତେ ଗ୍ୟାରେଣ୍ଟି ଚଟଣି କରି ଖାଇବେ ଭଣଜା, ବାସି ଭାତ ସାଙ୍ଗେ। ବାସି ଭାତ ସାଙ୍ଗେ ବନ୍ଧନ করে ଏମାନଙ୍କୁ ନେଇଯିବା, ଭଲ ଜାଗା ଦେଖି ରଷ୍ଟ କରି ଖାଇବା ଏମାନଙ୍କୁ। ଠିକ ଅଛି ଦୈତ୍ୟରାଜ, এই বুড়াটা বেশি বড় বড় কথা কৌথিলা, সেই শଳାর কথা আমি বুঝুছু। এ বাবা মতে খাও নাই রে, ମାର ନାହିଁ ରେ। মতে খাওনি মোর মুই নাই, মুই চর্বি বুড়া নাই, মুই ঘেঙ্গলি বুড়া। টিকে চর্বি মাংস খাইলে ভাল লাগিব না, মতে কাইকি খাইব। গোটে কাম করিবা, মু তোম পটে হিଯିବି। ই শଳା ମାନଙ୍କୁ ধর, এମାନଙ୍କୁ নেইকি মস্ত করে তোম সহিত মু আউ খাইবি। খাইলে খাইবি মଣିষ মাংস সিনা, মতে মারামারি কর নাই হেলা। এ বাবা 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 এ ভণজা মতে ছাড়া লাগুছি রে। পয়সা দেখুছ কଣ বন্ধন করে এମାନଙ୍କୁ নেইଯିବା, ଭଲ জায়গা দেখি রষ্ট করে খাইবা। ঠিক আছে দৈত্যরাজ, এই শଳାମାନଙ୍କୁ বন্ধন করুଛୁ।
হে ভগবান, হে ভগবান, ভাই দুর্যোধনକୁ ରାକ୍ଷସ ନେଇ ବନ୍ଦର କରି ନେଇଯାଉଛି। ପ୍ରାଣ ମାରି ଖାଇବ ଅବଶ୍ୟ। ଓ ରାଜ୍ୟ ହସ୍ତିନା କଟକ ଜ୍ୟେଷ୍ଠ ପିତା ଧୃତରାଷ୍ଟ୍ର ଗାନ୍ଧାରୀ ମାତା ହେବେ ଅପୁତ୍ରିକ। ଏ ସମୟ ଯଦି ଭାଇ ମୋର ଭୀମସେନ ଥାନ୍ତା ନିଶ୍ଚୟ ସେ ରାକ୍ଷସକୁ ମାରି ରଖିଥାନ୍ତା। ଭାଇ ଭୀମ କେଉଁଠାରେ ଅଛୁ ତୁ? ତୋତେ ନ ଦେଖି ପ୍ରାଣ ହେଉଛି ବ୍ୟାକୁଳ। ଚାଲିଗଲୁ କୋଉ ପଥେ? ଚାଲିଆ ଭାଇ ମାଧ୍ୟମ ପାଣ୍ଡବ ଭୀମ। ଥିଲୁ ପଞ୍ଚ ପାଣ୍ଡବ ପାଞ୍ଚ ଭାଇ, ଚାରି ଭାଇକୁ ଛାଡି ତୁ କୋଉଠି ଅଛୁ? ଚାଲିଏ ଭୀମ, ତ ବିନା ଧର୍ମରାଜ ବଞ୍ଚି ପାରିବ କେମିତି? ଭାଇ ଧର୍ମ ଦେବ ଡାକେ ଆ ଭୀମସେନ, କେଉଁଠାରେ ଅଛୁ ଦେଖା দিও আসিল, তোতে ন দেখিলে ভাই ব্যাকুল মন, ব্যাকুল মন। ভীমসেন, ভীমসেন, ভীমসেন। চলো ভাই ভীম। গন্ডা মারি চারি ভাই পঠাই তোতে, জ্যেষ্ঠ পিতা ধৃতরাষ্ট্র ভেটিবারি মন্তে। ন ফেরিলু কেড়ে গলু ভাই ভীমসেন, অর্জুন নকুল সহ দেবকু ছাড়িল। জননী তো লাগি ভাই করন্তি রোদন, ভীমসেন, ভীমসেন। ଥିଲୁ ପଞ୍ଚ ପାଣ୍ଡବ ପାଞ୍ଚ ଭାଇ, ଆ ଭାଇ ମଧ୍ୟମ ପାଣ୍ଡବ ଭୀମ। ଚାରି ଭାଇକୁ ଛାଡି ତୁ ଏକା ରହୁଛୁ କାହିଁ? ତୋ ବିନା ଆମେ ବଞ୍ଚି ପାରିବୁ କେମିତି? ଚାଲିଆ ଭାଇ ଭୀମ।
चलो भाई चलो भाई चलो भाई सक दुख भूली जाई ସକ ଦୁଃଖ ଭୁଲି ଯାଇ खोजिबा भीमकु ଯିବା ଭୀମକୁ नहीं अर्जुन बंचित भीम आसब निश्चय दुर्योधन को क्यों राक्षस एक नहीं जाउची चलो ताकू हमको रक्षा करबा खब नचेत राक्षस मारी खाइब अवश्य तेरे ठीक अच्छी धर्मराज तेरे चलतु से रक्षा करेंगे देखु मोर दर्शक बंधु तेणे दुर्योधन ये पांडवंकर मंद चिंता करुछि किंतु ये पांडव माने दुर्योधन को राक्षस बांधुछि बोली भाई को खोजवा न जाई से दुर्योधन को रक्षा करने मन चिंता करछंती देखिने बा आग को केमिति घटना घड़िबा जाउछि